कस तन ह सुखा गे, देखे मया हरिया। सुन ना भाई, ये दे नवा मोबाइल ले हंव भाई। अरे वाह, देखा भाई। अरे भाई, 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 मम्मी रे। अरे यार, अभीचे मैं नवा मोबाइल लेके आंव, ते पानी में गिरा देस यार। मैं नहीं जानंव, मोला बनवा के दे। बात तो सही है। अरे भाई, गलती से गिर गिस यार। गलती से गिरे रहे, जानबूझ के गिरे रहे भाई, ते मोला बनवा के दे। अरे भाई, बनवाए बनवाए टेंशन नहीं है यार, पानी भस तो घुसरे हे एमा। एमा पानी निकलही ना, तहन मोबाइल ठीक हो जही। चल, मैं तोला ठीक करके देत हंव। हाँ, चल। लेकिन लौंडा यहाँ नहीं रुकता। वाह, क्या सीन है। ए दे भाई, चाउर में तोर मोबाइल ला डाल दे हंव, अब संझा तक के पूरा पानी सोख लिही, तहन तोर मोबाइल एकदम ठीक हो जही। पक्का ना? अरे तैं लिखित में ले ले, छत्तीसगढ़िया उपाय बाबुन, एक घम ठीक होथे। तब तो ठीक हे। चल। भाई, अब रात हो गे, मोर मोबाइल में पानी घुसे रहिस होही ते सुखा गे होही ना? अरे एकदम जबरदस्त सुखा गिस होही। चल। चलो। अम्मा भात देत वो। अभी मजा आएगा ना भिड़ू। तैं कहाँ लुका गे रे चंदा, तैं कहाँ उड़ा गे रे चंदा। अरे भाई, तोर मोबाइल तो बोरी में नहीं दिखत यार। अरे भाई, मैं कुछ नहीं जानंव, मोर मोबाइल चाहिए मतलब चाहिए। आखिर एकर मोबाइल गिस त गिस कहाँ? अरे साला, ये तो अलगे फ्रॉड चल रहा है। या अम्मा, आज नया डिश मोबाइल भात रांधे इसका। ये क्या हो गया?